घबरा के लोग अगर ये तरह के बात करत कि पटना जाके सुत गइल बनी तो ई सुतले रहती तो महिला लोग के ऊपर एगो हम सवाल पूछब। जनता लोग के बात से आप का कहे के चाहता देख अपन जनता चंद कैसे हो गल मैंने 55,000 लोग के रुआ प्रतिनिधि बने कुछ लोग के बिकाऊ भी हो जाला, ठीक बा, बिकाऊ भी हो, चलिए ओकरा के बरगला के ओकरा के मानसिकता के ओकरा बदल के ओकरा कुछ करके रुआ कुछ कहवा सकतनी। वैसा लोग पे विश्वास नहीं करे के मैंने जनता बिकाऊ कैसे हो गई? जौन जनता रुआ के वोट देता वो बिकाऊ हो गई। देखिए बिकाऊ हम नहीं कहत, लेकिन ओकरा के मानसिकता के मतलब है मैडम कि हम सरकार के तरफ पहुंचैनी, दुख दर्द बाढ़ वाला कोरोना वाला जौन समस्या रहे सरकार के पास में पहुंचैनी। हम ऐसा नहीं कि अपना पर्सनल कुछ के मदद करी एरवा कह के चाहतन कि हम पर्सनल नहीं दे सकते। प्रतिनिधि बा उ इहे काम ओकरा इहे सबसे बड़का मेन ये रहेला जे सरकार के तरफ से जो भी सही जो भी आवता 10 रुपया आवे, 20 रुपया आवे, 70 रुपया आवे, कुछ कितनो आवे, लेकिन ओकरा जनता के अंतिम व्यक्ति तक, लास्ट व्यक्ति तक ओकरा पहुंचावे के बा हम उतने नु अपना सामर्थ्य के हिसाब से कर सकता नहीं। पैसा लेके लोग के 10,000 20,000 50,000 हम फेंकत रही, वो हमरा लगे शक्ति नहीं। लेकिन हम फेंके के पैसा बात सवाल पर हुआ से कि पड़ौली पंचायत के भवानी स्थान के लगे कुछ गरीब लोग के दुकान रुआ तोड़वा दिल बनी। अच्छा, वहाँ गरीब लोग के जे जमीन धैले रहे गरीब तो कहीं से ना रहे, लोग दबंग लोग, कुछ लोग ओकरा के जमीन के अतिक्रमण करके धैले रहे लोग। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी रहुआ देख रहल बानी भोजपुरिया झकोरा के टीम पहुंचल बा। अभी हम पहुंचल बानी सिवान जिला के लकड़ी नबीगंज प्रखंड के जिला परिषद क्षेत्र संख्या 37 में बानी हम। और 37 जौन जिला परिषद क्षेत्र बा ओकर क्षेत्र के जिला पार्षद हमारे साथ में बानी मेनका जी हमारे साथ में बानी। और मेनका रमन से तमाम बातचीत हुई क्षेत्र के बारे में। काहे कि हमनी के पिछला दिने जहां एगो सर्वे कनी सन, सर्वे में जनता काफी आरोप लगौलस वर्तमान जिला परिषद मेनका रमन के ऊपर। तो मेनका जी सबसे पहले और स्वागत बा भोजपुरिया झकोरा में। प्रणाम। और रउआ चैनल के माध्यम से जितना लोग हमरा के देखता सुनता उन लोग को भी मैं सादर प्रणाम करतनी जी, स्वागत करतनी जी जी। हमार सवाल बा मैडम जी कि ई के ह जे रउआ ऊपर आरोप लगावता? देखी, हमरा स्वच्छ छवि और काम करे के तरीका सोशल साइट पे जे पड़ेला ओकरा से घबरा के जितना प्रतिद्वंदी लोग बा ये चुनाव के टाइम में आवेला लोग 5 साल पर और आरोप लगावेला जेकरा अपना कोनो वजूद नहीं खे, वो खाली आरोपे लगा के दूसरा पर राजनीति के व्यवसाय समझ के जे खुद मजदूर के जनता के पैसा के खा के और एकरा के राजनीति के व्यवसाय समझ के जे राजनीति के गंदा तरीके से सोच जे रखेला उहे लोग ऐसा आरोप लगा सकता। लेकिन मैडम जी जे आरोप लगावता और अपन जनता ह, उहे जनता हो जौन की रउआ के पिछला बार में वोट देके जिला परिषद बनौलस, उहे जनता आरोप लगावता। कोनो प्रतिद्वंदी के हम बात नहीं करत, हम बात करते हैं जनता के कि जौन जनता रउआ के वोट देख के सम्मानित सीट पर बैठौलस, रउआ के सिवान सदन में भेजलस, उहे जनता हो जौन रउआ के ऊपर आरोप लगावता। फिर ऊपर प्रतिद्वंदी कैसे हो गई? देखी, जनता के हम नहीं कुछ कहत, जनता जे चाहे अपना मन के कर सकता कह सकता, लेकिन जो हमारे 6 पंचायत में 55,000 वोटर लोग बा, हर कोई रुआ साथे ही ना रहेला, ठीक बा। और उनमें से अगर चंद लोग कुछ कह दिलक तो रुआ ऊपर विश्वास ना करे के चाहिए। लेकिन मैडम रुआ कहता कि क्षेत्र में 6 गो पंचायत बा, 55,000 लोग बा, तो रुआ संभव नहीं कि 55,000 लोग तक पहुंच पाई। तो हमरो लगे तो संभव नहीं कि हम 55,000 लोग तक पहुंचे, का हमरा खातिर संभव बा ना? ठीक बार देखिए, जब ही बात कहत नहीं तो वह जाए के चाहिए, देखे के चाहिए कि जहाँ हमार काम भइल बा ओकर ईमानदारी ओकरा के तरह भइल बा, हमरा लगे सारा प्रूफ बा ओकर, रुआ जाने कोशिश करें तब नु। रुआ 55,000 लोग तक पहुंचल बानी 5 साल में? बिल्कुल पहुंचल बानी, पूरा 55,000 लोग तक एकदम घर घर जाके हम पहुंचल बानी 5 साल में। बिल्कुल 5 साल में एक बार ना, हम कई बार गइल बानी ना। हम 55,000 लोग तक कहते नहीं, रउरा 10 साली गई लोग है, 15 साली गई लोग है, लेकिन हम कहते नहीं कि 55,000 लोग तक पहुंचल बनी रुआ। देखिए, अब जहाँ तक हम तो घर घर कोशिश कैले बानी, एक आध आदमी को अगर कोई छूट गई हुई तो ओकर हम बात नहीं की, हम कोशिश कैले बने कि जाए, लेकिन 6 पंचायत बार रउरा जिला परिषद में, तो 4 पंचायत में पहुंचल, गोपालपुर, बसौली, जगतपुर, एक और पंचायत बा। हमारा अगला सवाल बा मैडम जी कि लोग जे जनता बा और अपन जनता जे आरोप लगाओ तो इहो आरोप लगाओ कि रुआ पटना में रहें, एकरा ऊपर का कहा? देखी, जे राजनीति से जुड़ल बा उ पटना का हमरा तो दिल्ली जाए के पड़ेला। ऐसे अगर कोई कही जो हम पटना जाके सुत गइल बानी तो रुआ दिखाई कैसे देता नहीं? हम बताई, रुआ आके हमारा इंटरव्यू लेता नहीं, काम देखता नहीं हमार, जब समय समय पर क्षेत्र में हमरा के लोग देखेला, और जे काम हम कैले बानी धरातल पर उहे नु हम अपलोड करता नहीं फेसबुक पर। तो ये चीज से घबरा के लोग अगर ये तरह के बात करता कि पटना जाके सुत गइल बनी तो सुतले रहती तो रुआ से भेंट होई। मैडम जी अगला सवाल बा रुआ से, बहुत बढ़िया से अपन बात रखता नहीं। कोरोना के बीच में जहाँ सब कुछ बंद हो गया
और कहल बा कि हम सुनले भी बानी कि जिला परिषद ऐसा चीज बा कि आपदा में बहुत बढ़िया काम करेला, सरकार के डायरेक्ट आपदा से लिंक बा एकर जिला परिषद के। तो कोरोना महामारी में रउआ कहाँ रहनी हो? कोरोना महामारी में हम यही जा रही, हमारा माध्यम से जिला परिषद के माध्यम से जे भी सरकार के योजना आयल रहे, खाए के लोगों के बीच में जो सामान के जो वितरण करे के रहे, उस सब के मांग हम कैले बानी और वो बखूबी ओकरा के कल गईल बा, मदद कैले बन रहा। जी बिल्कुल। लेकिन कोरोना महामारी में लोग कहता कि कुछ मैडम तो आयल रहनी, कहीं कहीं के लोग कहता बाहर भी लोग फसल रहे, ओकरो के हम आर्थिक मदद कैले बानी, कहन तो ओकर स्क्रीनशॉट रुआ के दिखा देम। रखले बन रहा। जी बिल्कुल रखले बानी, प्रूफ हमरा लगे हर काम के रहेला, सारा चीज के साक्ष्य बटे रुआ देख सकतनी। ठीक बा, ऐसे घबराई लोग बहुत कुछ बोलेला, लेकिन मेनका रमन घबराए वालों में से नहीं की। नहीं, मेनका रमन घबराइल नहीं की, लेकिन घबराइल वाला लोग के रोरा प्रतिद्वंदी के हम बात नहीं, घबराइल बा जनता, और जनता का खास करके महिला लोग के ऊपर एगो हम सवाल पूछम। जनता लोग के बात से आप का रुआ का कहे के चाहता है? अपन जनता चंद कैसे हो गल? मैंने 55,000 लोग के रुआ प्रतिनिधि बानी। देखिए कुछ लोग के बिकाऊ भी हो जाला, ठीक बा, बिकाऊ भी हो, चलिए ओकरा के बरगला के, ओकरा के मानसिकता के ओकरा बदल के, ओकरा कुछ करके रुआ कुछ कहवा सकतनी, वैसा लोग पे विश्वास नहीं करे के। मैंने जनता बिकाऊ कैसे हो गई? जौन जनता रुआ के वोट देता वो बिकाऊ हो गई। देखिए बिकाऊ हम नहीं कहत, लेकिन ओकरा के मानसिकता के कुछ लोग कोनो प्रलोभन दे के कुछ ऐसे। लेकिन मैडम जी एगो और हमार सवाल बा कि जे रउरा के वोट देले बा, उहे लोग कहता कि हमने के पिछला बार बड़ा मेहनत करनी सन मैडम खातिर, बहुत दूर दूर तक कैंपेनिंग करनी सन, गनी सन, साथे जाकर के मदद करनी सन। लेकिन एगो औरत बड़ी हमरा से कहली कि हमने के बाढ़ में करीब छाती भर पानी में गनी सन नहर पर, मैडम आई रहनी गाड़ी से, हमने के देखनी मैडम तो गाड़ी में बैठ करके चल गई वहाँ के घर। नहीं, गलत बात बा। 2017 में भी बाढ़ आयल रहे, 2020 में भी आयल रहे, वो घड़ी भी हम नाव पे बैठ के आ लोगों के बीच में गइल बानी, ओकर प्रूफ भी बा हमरा लगे, फोटो बा, लोग देख सकतनी। अच्छा मैडम जी एक और सवाल बा हमार कि यहाँ के महिला लोग, जहाँ तक कि हम ऑब्जर्व कर पैलो बानी, यहाँ के महिला लोग कहता कि हमने के बड़ा ठगल महसूस करता नहीं सन, काहे कि एगो महिला के वोट देने सन कि महिला के सम्मान मिलो, महिला के इज्जत मिलो, महिला के दर्द समझो। लेकिन वो समय कोरोना महामारी बाढ़ आपदा में जहाँ हमने के टेंट गिरा के नहर के किनारे अपन जीवन यापन करते रहनी सन, उस समय में मैडम जी कहीं दिखाई ना देनी, हमने के पास में ना पहुंच रहनी है, ये पर हुआ का कहें? देखिए नहर पे हम गइल बानी, आ जहाँ तक बाटे हम सबके दुख दर्द समझे, लेकिन हम अपना पर्सनल घर से केहू के कुछ नहीं कर सकत। हमार काम जिला परिषद के यही न रहे, जे सरकार के तरफ से जो योजना आयल, जो फंड आयल, जो भी राशि आयल बाटे के, खाए पिए के, हमार तक काम ये रहे जे ओकरा के पहुँचा देवे के। अब वहाँ का भइल ना भइल, लेकिन अब अपना हम पर्सनल केहू के जाके नहीं कि कुछ कर सकत, ये हमार काम ना रहे। लेकिन हम वहाँ गइल बानी, लोगों के दुख दर्द समझल बानी, सुनल बानी। मैंने रवा का एक मतलब है मैडम कि हम सरकार के तरफ पहुंचैनी, दुख दर्द बाढ़ वाला कोरोना वाला जौन समस्या रहे सरकार के पास में पहुंचैनी। हम ऐसा नहीं कि अपना पर्सनल कुछ केहू के मदद कर दी, रवा कह के चाहता नहीं कि हम पर्सनल नहीं दे सकत केहू के, सरकार के जौन मदद हुई वो कर सकत नहीं। कोई भी प्रतिनिधि बा वो ये काम, ओकरा ये सबसे बड़का मेन ये रहेला जे सरकार के तरफ से जो भी सही जो भी आवता, 10 रुपया आवे, 20 रुपया आवे, 70 रुपया आवे, कुछ कितनो आवे, और अपना तरफ से मदद जनता के नहीं कर सकत, ये नहीं कहतन रवा। देखिए अपना तरफ से पर्सनल उ चंदा बा, कुछ बा, उ तो अलग चीज बाटे। लेकिन जेते पे पसारिए जेते लंबी शॉर्ट, ठीक बा, वो कहावत बानू कि हमारे जितना क्षमता बा हम उतने नु अपना सामर्थ्य के हिसाब से कर सकता नहीं। पैसा लेके लोग के 10,000, 20,000, 50,000 हम फेंकत रही, वो हमरा लगे शक्ति नहीं। लेकिन हम फेंके के पैसा बात नहीं कहत मैडम जी, हम बात कहता नहीं कि जहाँ बाढ़ में लोग अपन घर छोड़ के विस्थापित रहा, नहर के किनारे टेंट गिरा के, तिरपाल गिरा के अपन जीवन यापन, अपना छोट छोट बच्चा के लेके, अपना बूढ़ा माई बाप के लेकर के, बिना दवा के, बिना खाना के रहल, उस समय में रउरा सरकार के फंड के इंतजार करतन है, रउरा ना चाहनिए कि हम कुछ अपना तरफ से आर्थिक मदद करी, सहयोग करी, रउरा तो साफ इनकार करतन कि हम अपना तरफ से क्या मदद करे, सरकार के लेके दे दनी, करे कोई तो करी, न तो ना करी। का है सरकार बिल्कुल कैले बा, सरकार एकदम वहाँ से भइल बा, सारा चीज के खाए पिए के व्यवस्था। हमारे गाड़ी पे जो हमला भइल, जानत हो कम भी बात, ये जब खाए के व्यवस्था भइल रहे सामुदायिक भवन पे हुआ, तो वहाँ पे लोग अपन निजी बताते रहे कि मुखिया जी यहाँ के कि हम खियावता नहीं, ठीक बा, हमारा के उस जमीन जायदाद के झगड़ा तो रहे ना, वही चीज के गलत चीज वहाँ होत रहे, लोग कहे जो हम पर्सनल अपना घर से खियावता नहीं, केहू के सामर्थ्य बा जो अपना पर्सनल से कोई जीवन यापन कर दी, ओकरा के भोजन दे दी, तो वह गलत चीज के हम आवाज उठनी, तो प्रतिनिधि के गाड़ी पर हमला भइल, केहू से हमरा पर्सनल लड़ाई तो नहीं के। फेसबुक के ऊपर का कहें रहा, फेसबुक के भी कंप्लेंट बा कि फेसबुक पर मैडम जी खाली रहनी और विकास खाली फेसबुक पर होता। देखी
माननीय प्रधानमंत्री जी के सपना बा डिजिटल इंडिया के काम करेगा, जो धरातल पे काम करेगा उसी को ना लोग फेसबुक पे डालेगा, जो काम ही नहीं करेगा वो फेसबुक पे क्या डालेगा। अच्छा, कैंपेनिंग के दौरान जब जनता के पास में पहुंचा था नहीं, जनता क्या कहता? जनता मेरा पूरे सपोर्ट में है और मेरे काम को, मेरे ईमानदार छवि को, पारदर्शिता के साथ जो हम काम किए हैं उसको देख के लोग, सारे लोग खुश हैं और बोल रहे हैं कि मैडम आप फिर से एक बार आइए और हम लोगों के बीच रहिए और काम को आगे, जो भी बचे हुए काम हैं, कोई ज़रूरी नहीं है कि हर 5 साल में हर कोई हर पूरा काम कर ही देता है, लेकिन जो भी छोटा काम है वो आगे हम और बखूबी उसको निभाएंगे। वो लगता है कुछ काम जौन बात छूट गई बा जौन होके के चाहे। जी बिल्कुल, केहू के हर काम हर समय पूरा हो जाए कि जरूरी नहीं खे। हम कोशिश कैले बानी, जे भी जनता के हमरा लगे आयल बा लोग समस्या हमरा के दिले बा, हम विभागीय जे भी अधिकारी लोग बा तुरंत बात करके तुरंत वो कार्य के निष्पादन के हम पूरा कोशिश कैले बानी। लेकिन स्वाभाविक बा हर कोई मतलब हर समय कोई हर काम पूरा ना हो पावेला, कुछ काम रह जाला जेकरा के हम आगे और कोशिश करें। अच्छा, हम के मौका दी सम्मानित जनता लोग तो जनता मौका देता। बिल्कुल मैडम, एक और सवाल बा हमरा पास में कि जैसे कि आरोप लागेला हमेशा कि जिला परिषद लोग जीत जाला जाके बिका जाला हो जी, इहो आरोप लागेला कि जिला परिषद लोग जीत जाला 200 फीट पीसीसी या 200 फीट सोलिंग खातिर, ईटाकरण खातिर, एकरा पर का कहें? रउआ कहत नहीं कि बिक जाला, बिक जात होई लोग, लेकिन हम वैसन काम नहीं कैले। अच्छा मैडम जी, एक और सवाल बरुआ से कि पड़ौली पंचायत के भवानी स्थान के लगे कुछ गरीब लोग के दुकान रुआ तोड़वा दिल बनी, ई प्रतिद्वंदी लोग आरोप लगावत रुआ ऊपर। अच्छा, वहाँ गरीब लोग के जे जमीन धैले रहे वो गरीब तो कहीं से ना रहे लोग, दबंग लोग, कुछ लोग ओकरा के जमीन के अतिक्रमण करके धैले रहे लोग। जहाँ तक बिहार सरकार के बा जे जल जीवन हरियाली के तहत काम होखे के बा, तो वो चीज़ के हम जनता के आवाज़ बननी और वहाँ के अतिक्रमण हटौनी। तो दबंग लोग तो भाई हर जगह अपन दबंगई दिखाई, लेकिन हर समय दबंगई ना चलेला, जनता ओकरा के दिखा देवेला रास्ता। ठीक बा, लगत कि हमार पड़ौली और अपन पंचायत हो, तो पड़ौली अपन पंचायत हो, तो पड़ौली के कुछ लोग नाराज भी भइलो एकरा से। कोई नाराज नहीं खे, बल्कि हमरा के सर आँखों पे ले ले बा लोग, हमरा के सराहना कैले बा लोग कि गलत चीज़ के खातिर हम आवाज़ उठेले बानी। हमार वहाँ जिंदाबाद के नारा लागल बा, लोग स्वाहा स्वाहा तक कहले बा इस बात के वहाँ जब जैया टूटत रहे। अच्छा मैडम जी, आखिरी सवाल बा हमार कि जिला परिषद क्षेत्र संख्या 37 के जनता से रउरा का अपील करें, अपील करे के चाहतनी, कैमरा में देख के अपील कर सकते? हमरा जनता से, हम सम्मानित जनता से हम यह अपील करे के चाहतनी कि जे तरह से रउआ लोग के मान सम्मान के पहले भी हम ठेस नहीं पहुँचले और 16 में रउआ लोग हमरा के जिता के सदन में भेजे के काम कैनी, आगे भी रउआ लोग के हम विश्वास दिलाओ तनी कि हमरा के लोग सेवा करे के मौका दी और यही तरह रउआ लोग के आवाज़ बन के सदन में हम जाए, रउआ लोग के आवाज़ के हम आगे बढ़ाएं और रउआ लोग के मान सम्मान के कभी ठेस ना पहुँचे दें। और साथ में हम रउआ लोग के होली के और सबे बारात के मैं हम शुभकामना देतानी और सबके ये कहे के चाहतनी कि क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत में, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत में, कर्तव्य पथ पर जो भी मिले यह भी सही वह भी सही, वरदान नहीं मांगूंगी हो पर कुछ हार नहीं मानूंगी, हो कुछ पर हार नहीं मानूंगी। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद।